लाड़काने जे गवर्नमेंट बेगम नुसरत भुट्टो गर्ल्स डिग्री कॉलेज में लिटरेरी सोसाइटी तरफ़ा सिंधी ॿोली जी नामियारी शायरा कहाणीकार ऐं मुसवरा नाइला सपना गुल काज़ी जी यादि में तक़रीब कोठाई वई। उन हवाले सां पेश आहे रशीद समो जी रिपोर्ट। लाड़काने जे गवर्नमेंट बेगम नुसरत भुट्टो गर्ल्स डिग्री कॉलेज में लिटरेरी सोसाइटी तरफ़ा सिंधी ॿोलीअ जी नाले वारी शायरा कहाणीकारा ऐं मुसविर नाइला सपना गुल काज़ीअ जी यादि में तक़रीब कोठाई वई। शाइरनि अदीबनि ऐं उस्तादनि नाइला सपना के ज़बरदस्त भेटा पेश कई। उन मौके ते तक़रीब में मौजूद माण्हुनि आवाज़ न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त सपना गुल जदीद सिंधी शाइरीअ जी हिकु अहम शाइरा हुई। हू सिंधी ॿोलीअ जे बरक़ शाइर मक़सूद गुल जी न्याणी हुई, जंहिं सबबु खेसि घर में ई अदबी माहौल मिलियो। हिन जूं कहाणियूं ऐं शाइरी सिंधी अदब जो सरमायो आहिनि। नाइला हिकु घण रुखी शख़्सियत हुई ऐं हुनजो हिकु इल्मी अदबी घराणे सां वास्तो आहे। काज़ी मक़सूद गुल साहब जी न्याणी ऐं माण्हुनि में मुख़्तलिफ़ ख़ूबियूं हूंदियूं आहिनि। को माण्हू सुठो राइटर हूंदो आहे, को सुठो सिंगर हूंदो आहे, को सुठो आर्टिस्ट हूंदो आहे, पर नाइला हिकु अहिड़ी शख़्सियत हुई जंहिंमें कलेक्टिवली उहे सभु ख़ूबियूं मौजूदु हुयूं ऐं भिटाईअ जी तमामु घणी पारखू उन जी ॼाणूं ऐं हुन पंहिंजी लाइफ में बेइंतिहा कमु कयो, बेइंतिहा लिखियो पढ़ियो। हली वई आहे लेकिन असांजे दिलनि में उहो ज़िंदा आहे ऐं कॾहिं बि असां उन जी मोहबत प्यार उन जी हिकिड़ी ऑर्गेनाइज़ शख़्सियत खे न विसारींदासीं। ऐं इहा ई वजह आहे जो असां हर साल उन जो ॾींहुं मल्हाईंदा आहियूं ऐं उनखे हमेशह रोई न पर ख़ुशीअ सां खिली करे उन जूं सुठियूं यादियुनि खे कलेक्ट करे असां उनखे मल्हाईंदा आहियूं। ऐं पंहिंजी शाइरी पंहिंजी कहाणीकार थियण जे नाते उन जी जेकी हिकिड़ी पंहिंजी शख़्सियत हुई उहा असां सभिनीनि जे लाइ हिकिड़े टीचर जी हैसियत बि रखंदी। सची आहे त हुन जा जेके सुञाणप जा मुख़्तलिफ़ हवाला आहिनि, हिकु शाइरा वारो, हिकु कहाणीकार वारो, हिकु मुसवरीअ जे शोबे जे हवाले सां उनजो जेको कमु आहे उहे सभु उन जा शोबा निहायती क़ाबिले तारीफ़ आहिनि। ऐं हुन जेका ख़ासि तौर ते जदीद सिंधी शाइरी जे हवाले सां ख़ूबसूरत शाइरी सिरजी जेका केतिरनि ई सिंधीअ जे रिसालनि में, उन दौर जे रिसालनि में, महरान में, नई ज़िंदगी में, ॿियनि मुख़्तलिफ़ रिसालनि में, अख़बारुनि में छपी, उनखे तमामु घणी एप्रिसिएशन मिली। हुनजी शख़्सियत अहिड़ी हुई जेका विसरण जहिड़ी न हुई, पर हुनजो जेको मौत अणमुंदाए तो मौत थियो। काज़ी फैमिली जे लाइ हिकु वॾो धचको हो, छो त हूअ जंहिं फैमिली सां तालुक़ु रखे थी उहा अदबी फैमिली आहे। ऐं मां सम्झां थी त अहिड़ियूं कहाणीकार शाइरा अदीब घटि हूंदियूं आहिनि जेके हिकु ई वक़्तु इलाही शोभा पंहिंजे हथ में खयूं वञनि। तक़रीब में वॾे तादाद में शाइरनि अदीबनि लेखकनि ऐं उस्तादनि शिरकत कई। कैमरामैन मुबशिर खोखर सां गॾु रशीद समो, आवाज़ टीवी, लाड़कानो।